अपनहु तखने पहिल बेर हिनका देखने रही कि अपने के नजर नहीं पड़ा? अच्छा, पहिल बेर फर्स्ट बाजी। हाँ। हाँ तो इस समय में तो लड़का के देखा के परिपाटी तो नहीं छलिए, लड़की लड़का के, लड़का लड़की के, तो ई केहन रहले? धोखा में सही, लेकिन धोखा में देखलिए कि, लेकिन हमहूँ देखली तो हम कही के है ना है, तो फिर हिनकर भैया हमरा पहिल बड़का रिश्ता में उम्हर से लगथिन, फूफा जी लगथिन के, तो वहू रिलेशन से हम ओते अथी नहीं केलिए कि, हम कहले अब होते के तो, लेकिन अब फिर बाद में की भेलै, तो एक आदमी कहल कि जे ओहिठाम हमरा भैया के मतलब सरोजनी रहे से कहल कि बौआ जे एकटा साबुन आनि दह नहाय लागी, तो हमरा की फुरायल, हम केकरो दिस नहीं ताकऽ वाला नहीं झँकऽ वाला, हम साबुन दौक आनि देली किन के, कि लिखल रहे संजोग रहे से हो मस्त के भेटऽ के। हाँ, अच्छा, अब वह